लोग के जिला हो तो हमनी के बाघावा जिला हो। हे जब टाइटल लगावे के नाम पड़ेला पहले से टाइटल लाग के आइल बा। कौन जिला भैया कि नचया गवा नहीं तो टंगवा हई बाघावा के बाघ जिला। एगो और बक्सर से गाना आवता है जे शूटिंग होई आ सब भाई के रहे के बा। तो बाघ जिला हो तो बाघ जिला कैसे बाघ गरजे लसो तो गरजेला खानी एक बार जयकारी लागी चाहिए। प्रेम से बोला हिल्या मैया की। एगो ही बक्सर पे एगो जॉकी भइल रहला कुछ दिन पहले वही में एगो गाना गोल रही। हमारा बुझात था कि बक्सर में हम आईनी आ गाना ना कोनी तो बुझेबे ना करला कि कुछ भइल कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। के कहता कि लोग भजन ना सुने बढ़िया बढ़िया गीत सुनने वाला लोग बाणे। मंच पे उपस्थित बानी विशाल गगन जी, आइए एक बार जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत अभिनंदन कर लो। यो भगवे जिला के हम बहुत बहुत स्वागत बा आपके। गोपी जी उचित स्थान कलाकार के कुछ भी लोग चाहे मोती लोग सम्मान और प्यार देते हैं लोग सब लोग ऐसे ही बिना बोलौले आवत रहे कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। बक्सर मतलब धर्म स्थली, बक्सर मतलब तीर्थ स्थली। बक्सर पैसे पीछे नहीं खे ना हो हमनी से जितना हो सके हमनी के गायब से कि रहुआ चरणन में करी प्रणाम राम जी। हमर बक्सर बना दिहनी धाम राम जी। हमर बक्सर बना साधु संतन के भीड़ बा तमाम राम जी। साधु संतन के भीड़ बा तमाम राम जी। साधु संतन के भीड़ बा तमाम राम जी। हमर बक्सर बना दिहनी धाम राम जी। हमर बक्सर बना दिहनी धाम राम कष्ट करें। पीयूष भाई जहाँ भी बड़ा मंच पे आवे कोशिश करब। आज हतना बुझाता कि महोत्सव होता, महोत्सव तो होते बा हतना कलाकार है पैसा से क्यों जाए प्यार। यही रौली ऐसा गाँव हो जैसन छोट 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 त्योहार जो मनावल जाला। दीपावली छठ तो सब मनावेला। एजा पचोइयो मनावल जाला, एजा सरस्वतियों पूजा ढंग से मनावल जाला। हमेशा कार्यक्रम भइल बा। असही गोपी भाई के रुआ लोग आशीर्वाद लोग एकर ले बड़ बड़ कार्यक्रम और करो। रुआ लोग के आशीर्वाद के बिना कुछ भी जना हो सकेला। अवध छोड़ी रघुनाथ श्री रामचंद्र जी के कहा जाला कि प्रथम कर्म भूमि हमनी के बक्सर है। एजे यहाँ के पहला बार छोड़ले रहनी तरीकवा के एजे वध कैले रहनी। अवध छोड़ी रघुनाथ विश्वामित्र जी के साथ ओह तरीका के वध कैले रहनी अपने हाथ। अवध छोड़ी रघुनाथ विश्वामित्र जी के साथ ओह तरीका के वध कैले रही अपने हमारे हतना यूट्यूबर भाई आई वालों सब लोग के स्वागत बा।
सब लोग के धन्यवाद। आप लोग सही आवत रहे लोग हमारे गांव और देश विदेश में छोड़े रहे। सुख संतन के दिहनी तमाम राम जी, सुख संतन के दिहनी तमाम राम जी। हमार